भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर कांग्रेस ह दिवंगत विधायक मनोज मंडावी के पत्नी सावित्री मंडावी ल बनाइस उम्मीदवार। भाजपा ह पूर्व विधायक ब्रह्मानंद नेताम म एक बार फेर जताए हे भरोसा। आप पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी भी हे चुनाव मैदान म। भानुप्रतापपुर उपचुनाव म नक्सल पीड़ित अउ पुलिस परिवार के परिजन भी अपन प्रत्याशी उतारे के करिस फैसला। उज्जवल दीवान अउ संजीव मिश्रा ह भानुप्रतापपुर प्रेस क्लब म नक्सल पीड़ित दिनेश कल्लो ल निर्दलीय प्रत्याशी के रूप म उतारे के करिस घोषणा। कोरबा के कुसमुंडा खदान म मंगलवार संझा हादसा म एक ठेका मजदूर के गइस जान। खदान म समानता कंपनी के बनाए बंकर म 20 फीट के ऊंचाई म चढ़ के मजदूर पुताई करत बेरा जमीन म गिरे महावीर सिंह कंवर के होइस मौत, जेन चुनचुनी के रहिस रहइया। बिलासपुर म दर्दनाक सड़क हादसा म एक बाइक सवार के मौत। बकरकूदा गांव म राइस मिल तीर सड़क किनारे खड़े ट्रक म घुसरिस बाइक। हादसा म चकरबेढ़ा आवासपारा निवासी राजेश घृतलहरे के होइस मौत। भिलाई रिसाली नगर पालिका निगम म बड़का पैमाना म करे जावत हे घटिया काम। लगातार शिकायत म संज्ञान लेवत गृह मंत्री ताम्रध्वज साहू के निर्देश म होइस ताबड़तोड़ कार्रवाई। निगम आयुक्त आशीष देवांगन ह रोड उखड़वा के ठेकेदार ल फिर से बनवाए के दिहिस आदेश। बिलासपुर म मंगलवार रात रायपुर ले बिलासपुर कति आवत तेज रफ्तार माजदा चिचिरदा मार्ग म अनियंत्रित होके सड़क किनारे स्ट्रीट लाइट के खंभा ले टकराए के बाद गाड़ी म लगिस आगी। गाड़ी जल के होइस खाक। हादसा म कोनो हताहत के नइ हे जानकारी। राजधानी रायपुर के माना स्थित एसओएस बालिका गृह म नाबालिग ले दुष्कर्म कर गर्भवती करे के मामला म पुलिस ल मिलिस बड़का सफलता। पुलिस ह एक युवक ल बिलासपुर ले करे हे गिरफ्तार। बालोद गुंडरदेही ब्लॉक के ग्राम कसौंदा नहर ले भाटागांव आर तक 2.50 किलोमीटर सड़क के डामरीकरण हे प्रस्तावित, जेन प्रशासकीय स्वीकृति नइ मिले ले परे हे अटके। अब तक काम के नइ होए हे शुरुआत। प्रदेश म नशा के खिलाफ माहौल बनाए बर समाज स्तर म एक पहल होही शुरू। साहू समाज, उत्कल, यादव, ब्राह्मण, सोनकर, मरार, निषाद, देवांगन, भोजपुरी अउ पनिका समाज म युवा पीढ़ी ल नशा ले दूर रखे बर चलाए जाही जागरूकता अभियान। बैनर, नुक्कड़ नाटक के लेही सहारा।